के दर्जा। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के सुघर बेरा म पधारे हमर कार्यक्रम के माई पहुना, हमर माननीय मंत्री जी, संस्कृति एवं पर्यटन श्री राजेश अग्रवाल जी, हमर कार्यक्रम में उपस्थित हमर खास सगा श्री पुरंदर मिश्रा जी, विधायक रायपुर उत्तर, हमर खास सगा माननीय अनुज शर्मा जी, विधायक धरसीवा, हमर बीच हमर मोना सेन दीदी, हमर फिल्म विकास निगम के अध्यक्षा, बहुत हर्ष हे कि आज दीदी हमर करा समय निकालिन। अउ एकर साथ अभी मंच पर उपस्थित हो गए हैं साहित्य अकादमी के अध्यक्ष श्री शशांक शर्मा जी, आप ला भी बहुत बहुत अभिवादन हे हमर कार्यक्रम में। ओकर बाद में साथ में जतका हमर जिला समन्वयक मन, राज्य भर से आए हमर साहित्यकार भाई बहनी मन और मीडिया के जम्मो भाई बहनी मन, जेहा आज के कार्यक्रम में अपन उपस्थिति दे हे, मैं हृदय ले आभार करथंव। छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के स्थापना 14 अगस्त 2008 में होइस। मैं माननीय मंत्री जी ला अवगत कराना चाहत हंव कि छत्तीसगढ़ राजभाषा आयोग अभी 2800 ले अधिक पांडुलिपि के प्रकाशन कर चुके हे, जेहा छत्तीसगढ़ी और अन्य स्थानीय भाखा में हवय। सरगुजिया, गोंडी, हल्बी, सदरी, हमन सभी स्थानीय भाखा बर काम करथन। दूसर, हम 3400 से अधिक अधिकारी कर्मचारी मन, जेमा कलेक्टर, अपर कलेक्टर, जिला अधिकारी और ग्रेड 2 तक के सभी अधिकारी कर्मचारी मन ला प्रशिक्षण देथन प्रशासनिक कार्य व्यवहार में, त हमन 3400 से अधिक अधिकारी कर्मचारी ला प्रशिक्षण दे चुके हन। साथ ही हमन जो है अभी आठवीं अनुसूची म अपन छत्तीसगढ़ी भाखा ला जुड़वाए बर प्रयास करत हन। आप सबके सहयोग से ए मनोरथ पूर्ण होही, यही मोर आशा है। साथ ही फिर जुलाई, हमर जो छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस आज हमन मनात हन, यह बहुत हर्ष के विषय है। छत्तीसगढ़ी भाषा ले जुरियाए साहित्यकार मन के पुस्तक हा साहित्य ला पोठ करथे। एकर सेती मैं जम्मो साहित्यकार मन के स्वागत करथंव। छत्तीसगढ़ी भाषा के साहित्य सेवा करइया हमर पुरखा मन ला सुरता करे के आज दिवस हे। ये बछर छत्तीसगढ़ी साहित्य जगत के हमर तीन पोठ सियान विद्वान साहित्यकार मन के जगत ले जाए के बछर रिहिस हे, जेमा पद्मश्री कवि डॉक्टर सुरेंद्र दुबे, श्री सुरजीत नवदीप और श्री केदार सिंह परिहार जी। अपन पुरखा मन ला हमर अभिवादन। साथ ही साहित्यकार मन कभू स्वर्गवासी नहीं होवय, ओमन अपन किताब और साहित्य के माध्यम से हमेशा जीवित रहिथे। एमा तीनों साहित्यकार पुरखा मन ला मैं प्रणाम करथंव। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के सुघर बेरा म राजभाषा आयोग डहर ले राजभाषा छत्तीसगढ़ी के दावेदारी ला आठवीं अनुसूची म पुख्ता करे बर छत्तीसगढ़ी आठवीं अनुसूची में क्यों किताब के पुनरीक्षित संस्करण ला छपे गे हे। आदरणीय विवेक आचार्य सर के मार्गदर्शन म आज ओकर विमोचन किए जात हे। साथ ही हमर प्रांतीय सम्मेलन के स्मारिका के भी आज विमोचन किए जात हे, जेमा माननीय मुख्यमंत्री महोदय घलो उपस्थित रहिस हे। साथ ही आज आप सब झन के उपस्थिति से ये कार्यक्रम हा सफल होही, ये मोर आशा है। ये सौभाग्य है कि हमर बीच आज हमर माननीय संस्कृति मंत्री उपस्थित है। ता सब ला मोर आग्रह है कि आज के कार्यक्रम में अपन योगदान देवा। सबके पुनः स्वागत है। जय जोहार।